बन्ना पूछेला बन्नी से जी, बन्ना पूछेला बन्नी से, बन्नी कैसे कैसे रहलू मैं के गलियाँ, बन्नी कैसे कैसे रहलू मैं के गलियाँ। पापा के दुलारी रहनी मम्मी के दुलारी रहनी, पापा के दुलारी रहनी मम्मी के दुलारी रहनी। मम्मी के गोदियाँ बीतेला रतिया बन्ना, मम्मी के गोदियाँ बीतेला रतिया बन्ना, वैसे वैसे रहनी मैं के गलियाँ बन्ना, वैसे वैसे रहली मैं के गलियाँ। बन्ना पूछेला बन्नी से, बन्ना पूछेला बन्नी से, बन्नी कैसे कैसे रहलू मैं के गलियाँ, बन्नी कैसे कैसे रहलू मैं के गलियाँ। चाचा के दुलारी रहनी चाची के दुलारी रहनी, चाचा के दुलारी रहनी चाची के दुलारी रहनी। चाची के गोदियाँ बीतेला रतिया बन्ना, चाची के गोदियाँ बीतेला रतिया बन्ना, वैसे वैसे रहली मैं के गलियाँ बन्ना, वैसे वैसे रहली मैं के गलियाँ। बन्ना पूछेला बन्नी से जी, बन्ना पूछेला बन्नी से, बन्नी कैसे कैसे रहलू मैं के गलियाँ, बन्नी कैसे कैसे रहलू मैं के गलियाँ। भैया के दुलारी रहनी भाभी के दुलारी रहनी, भैया के दुलारी रहनी भाभी के दुलारी रहनी। भाभी के गोदियाँ बीतेला रतिया बन्ना, भाभी के गोदियाँ बीतेला रतिया बन्ना, वैसे